जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हव ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ मैं आज तैयारी करत हव बिलासपुर जाए के। तो बिलासपुर मा मोर खूब सारा शॉपिंग करना हे संगवारी हो। अउ का चीज बर शॉपिंग करत हव तेन आप मन ला आगे ब्लॉग मा पता चल जाही। बहुत ही इंटरेस्टिंग ब्लॉग आने वाले हे संगवारी हो। तो ना हमन हा ए पास, मैं हा मतलब कि रेडी होवत रहेंव संगवारी हो, तो मैं सोचेंव थोड़ा से ब्लॉग शूट कर लेथंव ऐसे करके। तो मोर चैनल मा बने रहा संगवारी हो, जल्दी जल्दी मोर चैनल ला शेयर करहूँ है। तो कैसे लगी कमेंट करके भी बताहू, ताकि मैं आप मन के लिए अउ अच्छा अच्छा वीडियो ला सकंव संगवारी हो। फिर मैं सोचत हूँ कि आप मन के लिए कंटिन्यू ब्लॉग लेके आऊँ ऐसे करके। मैं ज्यादा बनाओं तो नहीं, बीच बीच जैसे अच्छा अच्छा वो रहिथे ना, त्योहार वगैरह, तभे मैं हा करथंव। तो ये भी एक स्पेशल ब्लॉग हरे संगवारी हो, जेन मा मैं बहुत ही स्पेशल खरीदारी करने वाले हवं। तो आप मन ला ब्लॉग मा पता चल जाही संगवारी हो। तब तक के लिए बने रहा मोर ब्लॉग मा। तेन जेन नया हो मोर चैनल मा, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी हो। तो चला आगे ब्लॉग मा बने रहा। अब मैं कैसे दिखत हव कमेंट करके जरूर बताहू। थोड़ा सा ही मैं फाउंडेशन यूज करे हव संगवारी हो, देख सकत हव, है ना। अब मोर अभी तो फिलहाल थ्रेडिंग वगैरह बने नहीं है, तो मैं सबसे शुरू पार्लर जाहाँ, पार्लर जाए के बाद फिर मैं अपन आगे काम ला स्टार्ट करहूँ संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग मा। तो संगवारी हो, मैं हो गे फाइनली रेडी हो चुके हव संगवारी हो। अउ मैं जाने वाले हव आज स्पेशल चीज, मतलब शॉपिंग करे जावत हव। का चीज बर शॉपिंग करत हव, ए ना आप मन ला ब्लॉग के लास्ट में पता चल जाही संगवारी हो। अउ ना मैं बहुत दिन बाद फिर से ब्लॉग शुरू करत हव संगवारी हो, प्लीज सपोर्ट करहू है। तो चला बने रहा, अउ होली भी आने वाले है, तो आप मन के मनपसंद वीडियो आने वाले है संगवारी हो। तो बने रहा मोर ब्लॉग मा। अउ मैं कुछ ऐसे रेडी होय हव, मैं कंघी नहीं करव संगवारी हो, काहे कि ना मोर थोड़ा उलझे उलझे बाल ज्यादा अच्छा लगथे, हाँ ना, छोटे छोटे हे मोर बाल हा, ज्यादा बड़े मैं रखव नहीं, तो बस ऐसे ही मैं कर लेथव, हाँ ना। तो चला संगवारी हो, मोर ब्लॉग मा बने रहा, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मोर बेटा भी आगे, मैं अपन बेटा ल जल्दी से रेडी कर देथव संगवारी हो, फिर आप मन से जरूर मिलहूँ। अउ का का शॉपिंग करहूँ संगवारी हो, मैं अपन बेटा भी रेडी कर चुके हव, अभी पाउडर लगाना बाकी है। मोर बेटा भी काना कान संगवारी हो, हाय बोल दे बेटा। मैं खाना खा रहा था बोल दे, खा रहा था। मैं अभी घूमू जा रहा हूँ मासी के साथ बोल दे, घूमू। त संगवारी हो, ये ब्लॉग मा एकदम से मया दुलार देहू है आप मन ला। नए हफ्ता बहुत अच्छा अच्छा ब्लॉग मिलने वाले संगवारी हो, एकदम इंटरेस्टिंग। तो चला बने रहा मोर ब्लॉग मा। मैं अपन बेटा ला थोड़ा सा पाउडर लगा देत हव जी। तो संगवारी हो, हम पहुंच गए हन बिलासपुर शॉपिंग मा। मैं दुखी हूँ संगवारी हो। हाँ? बहुत टेंशन में हूँ मैं। टेंशन में हस? नो है। ताऊ बाजी। गाड़ी इसको दिखा दे इसे। हर। हाँ, वो ये दे। मोटा आदमी है ना, ओकर गाड़ी। अच्छू अंजनी मासी बोलो। त संगवारी हो, ए पास हमन ह पहुंच चुके हन एदे पूरा ज्वेलरी दुकान में। अउ देखथन का का खरीदथन, है ना जी। पूरा यह सोना चांदी वाले दुकान है ना जी, ये लाइन में। हाँ। सोना के ये सब अड्डा है। अड्डा। ये सारी दुकान है कि आदमी भ्रमित हो जाएगा। अच्छा, हमन भी चलबो। अभी मोर बहिनी मन के इंतजार करत हवन। आप लोग जगह फोन करने लगे। संगवारी हो, अब हमन दुनों बहिनी पहुंच चुके हन मार्केट म शॉपिंग करे ला। हाँ। बहाने मत समझ, शॉपिंग करे। खड़ी करना दीदी। नहीं दीदी, ये ब्लॉग वीडियो है। ठीक, तो चला बने रहो। छठी में जहाँ की साड़ी पहन के आए, वही नहीं, मैं सूट पहन के आए। अच्छा, हाँ, छठी जाने में। अब हमन कहाँ जाने वाले हैं, तेला भी सस्पेंस है, ब्लॉग के लास्ट में पता चलही। मैं बता था ना, बराती जाने वाला। अच्छा, छठी में। तो जीजा जाहिर है, मैं नहीं जाऊँगा। हाँ, चल। ये वाला देखो, ठीक है। किसके लिए? पहनते पहनते आते हैं। बड़ा नहीं है? कलर बड़ा है, बड़ा, बड़ा। चांदी है, चांदी के यहाँ पर कलर। तारीफ कर, बेइज्जती करत, समझ नहीं आता। इतना संगवारी हो, मैं अपन बहनी ल गिफ्ट देवत हा पायल। शादी में नहीं दिए रहे। शादी में नहीं दिए रहे, देखा से इतना। बड़े आते हैं। 1200। ये 1665 रुपये हो रहे टोटल। ठीक है, 5 ग्राम 540। बढ़िया लगा था। ठीक है, देखते हैं। ऊंचा ठीक है ना, ऊंचा। हाँ, ठीक है। कटवा लेंगे तब तो भरे हैं। हमन हा ये वाली वीडियो बना। त संगवारी हो, मैं खरीदत हँव, मोर बहिनी ले सेलेक्ट करे बर लाए हँव। देख तो अंजनी, ये सेलेक्ट करही तेने ल मैं ले हँव। नहीं, नहीं, वैसे। अरे वाह, एक आ चीज है, पायल है, सुंदर लगा थे। ये आपको पड़ेगा 2500 और रुपये। इसको देखो। पायल है वो भी। हाँ, छोटा सा। इसको देखो, बेबी के लिए। आ भी जाएगा सब, बोला। चलो देखें। ठीक तो लगा था। डिजाइन है। डिजाइन वाला भी है, साइज वाइज सब ठीक है यार। लेंथ भी ठीक है। ओ, सब बड़े मत दिखा, इसमें छोटे। मतलब ना, एक लेंथ भी ठीक है, डिजाइन। बस डिजाइन बस थोड़ा अच्छा नहीं लगा जी, लेकिन ना, बाकी सब ठीक है। काम के लिए गए थे। अच्छा दिखा जी, वही जींस है तो वही है। छोटा के अच्छा। एक बार पहन के देखो ना, पहनने से समझ आता है सर, जब तक ट्राई नहीं करोगे समझ नहीं आएगा। अच्छा, 32 दिखाने बोले ना? 32, हाँ। ये कौन सा है भैया? ये आ जाएगा, ऐसी स्टैंडर्ड है, ये एक बार ट्राई करके अच्छा लगा तो देखो। एक बार पहन के देखो ना, कमर फिट है। और दिखान भैया, एक आध पाऊ ये हम लेने चाहिए। एक बार फिटिंग पहन के बोला था। तो इसका लंबाई ना थोड़ा शॉर्ट वाला है। एकदम मतलब वो नहीं है, वही पहनो, वो फिर इसमें दिखा दूंगा मैं एक बार। ये सामने हटाया। त संगवारी हो, मोर पति देव जींस बने दिखत हवय जी। अउ एखर एहे पहिन लेबे, तेखर बात करे, ठीक है। लेकिन त अंजनी कैसे लगत हे वह? कत्ता अच्छा शॉप हे वह। पूरा हटाई, ट्राउजर को पन्नी लगा के तो सब कुछ। एकदम बाल कैसे लगा था? दो बार देखना, शर्ट खरीद के लेके गए तो दोनों डिजाइन के एक थे। हाँ, ये तो दिए रही सेवा है, सेम सेम। तो संगवारी हो, हमर शॉपिंग अभी तक नहीं होने है। नहीं होने, एक एक बस चीज खरीदाए हो, 12 बजे का है, 4 बज के है ना। हाँ जी, ऐसा ही ना जल्दी।